अभी मौजूद हवन बड़गड़ा वाला रोड में संगवारी हो, देख सकत ह आगे में बहुत ही पहाड़ हवे बड़गड़ा रोड, अउ आगे में हवे परेजर, अउ अगल बगल में देख सकत ह बहुत सारा ट्रक हवे संगवारी। हमन अभी जात हन गौड़मुड़ा, भैया वहीं बुलाए, शूटिंग चलत हे, त आवा मोर संग में बने रहा, आप मन ला लेके चलथन गौड़मुड़ा, भैया के शूटिंग चलत हे, त आप मन ला घलुक बताबो। तो हमन मौजूद भैया के घर पहुंच चुके हैं संगवारी हो, देख सकत हो भैया मन बैठे हैं। तो हमन मौजूद हवन भैया के घर में, देख सकत हो बैठे हैं संगवारी हो। तो भैया से हमन पूछेन अभी भैया कौन से वाला शूटिंग चलत है अभी बोलेन, तो भैया बोलिस हे अभी पंचायन डौकी के शूटिंग चलत है भाई बोलिस हे अभी। ए बहिनी, तोर साड़ी अब्बड़ सुंदर दिखत हे हो, कहाँ ले हस ओ? ए बहिनी, मोर साड़ी ला ना हमर डौका लाए हे हो, सूरत ले, सूरत ले। 4500 के, 4500 के। 4500 कहीं का? का फेरी वाला है का? तो फेरी वाला है कहीं का? मिसल हम क्या? बस, हो गया। वन, टू, थ्री, स्टार्ट। वो तो साड़ी को दाम है, 4500 के 45 ठी साड़ी आही। ठीक, चल, हाँ, ठीक है। और फिर आस पास है ना? त भैया ह अपन सिस्टर मन ल समझात हवे कि ऐसे करना है, वैसे करना है करके। भाई मन देख रहा तो मोला देख के बहुत हंसी लगे संगवारी हो। ये भाई मन शूटिंग चलत हे, तैयारी करत हे अपन अगला वीडियो लाए के, अउ अपन चालिन डौकी के वीडियो बनावत हे भाई मन। अउ भाई मन के चैनल है बोरी टूरी, आप मन देख सकत हो भाई मन के वीडियो बहुत वायरल हो रहिस हे। त अगला वीडियो डाले बर भाई मन शूटिंग चलत हे, अपन बहनी मन ल बतावत हे कि ऐसे करना है, ऐसे करना है संगवारी हो। तो देख सकत हा अभी शूटिंग चलत हे भाई मन के, अपन बहनी मन ल भी समझात हे ऐसे करना है, ऐसे करना है। अउ कैमरा मौजूद हवे, सुरेंद्र भाई खुद चलात हे कैमरा, वीडियो शूटिंग करत हे भाई मन। तो संगवारी हो, मोर वीडियो अच्छा लगिस होही तो आप मन लाइक करिए, सब्सक्राइब करिए और बेल आइकन घंटी दबाना जरूर संगवारी। तो मिलथन अगला वीडियो में लास्ट में।